एक गांव में कांई कथा करता महाराज, कथा करता जण कांई के बे कथा सुणण आळा श्रोता नी, बे करड़ा मगन होता। मगन हुयोड़ा नी घंटियां हलांता, ताळियां पीटता। चार पांच लुगायां आगे रे आगे बैठती नी, बे इयां मतलब कीर्तन करता नी महाराज, जणा इयां ताळियां पीटती रिया। महाराज देखियो रे, के तो मीराबाई हूद री, के ए हूद री। आंग शब्द लागो। देखो, ए तो मगन हुई गयो। महाराज कथा करण आळा मन में राजी हुया कि भाई आपणी कथा सफल है। भाई आपणी कथा करियो कोई हूद रे जणा कथा सफल हुई जावे। महाराज राजी हुया, कथा घणी करी, पण अबगाली कथा आपणी सफल है, हात आठ जणी तो हूदर गई। आरती आळो टाइम हुयो जणा महाराज बे आगे आगे बैठी घणी ताळियां पीटे जकी ने कियो, भाई थे ना आओ थोड़ी, थाने एक जिम्मेदारी हूंपूं मैं। बे कन्ने आई, हां महाराज। क्यों? कि मैं थाने एक जिम्मेदारी दूं। क्या करे, भले काम में, हुदरण आळे काम के मायने एक आवे जणे एक ने हाथे ल्याणो जोईजे, बींको फायदो है। भाई बार जागण जम्मो सत्संग कथा कीर्तन हुवे नी, बींके मांय कोई पाड़ोसी वे, कोई वे मेळ को आपणे वो नी आतो वे, पोटार जावे तो बीने ल्याणो। क्यों, इम कोई नुकसान वाली बात कोनी। हां? एर यदि कोई आपणी भाई औगुण है, आपां मांय कोई आदत बुरी है, एर आपां बा छूटे कोनी, तो आपां भी दूर सीमित रहणो, बाकी हाथ आळे ने बी जाग्या नी ले जाणो, बिगड़ण आळे जाग्या हाथ आळे ने नी ले जाणो, हुदरण आळे जाग्या जरूर ले जाणो। तो भाई महाराज बाने कहे कि थे ताळियां पीटो और या मगन हुवो तो मने इयां लागे कि थांके मांय बा कथा है जिकी शब्द लागी। ए थे हुदर गई। काले थे यान को काम करजो, थांकी थांकी हासुआं ने हाथे ल्याजो। हासुआं ना हुणता ही ताळियां ही चिपगी, एर नसां ही नीची होगी, अब ऊंचो ही नी देखे। महाराज देखे, एक तो थांके हासुआं है कोनी, बात कांई मोली कर दी पड़ी। ए कीं तो बोलो। एक जणी हिम्मत कर बोली, बापजी थे कहो तो पाड़ोसियां ने 25 ने लियावां, हासू आज ल्यावां काल, क्योंकि म्हांके हासुआं 6 महीना होगा, बोल चाल ही कोनी। महाराज कियो रे रुळ गो मामलो। आपां देखियो शब्द लाग्यो, धूळ को लाग्यो, थांके हासुआं की बोल चाल कोनी नी। जरा थे कत्ती ताळियां पीटो, थांके फाला ही हो, बाकी भलो कोनी हो। भाई घरां थांके बडेरा है, बाऊं थांके बोल चाल कोनी, जरा राम जी थांको हेलो कियां हुणी। फोड़े पुन की पाज, कमावे पाप को, अरे साळा ने निमत जिमाय धक्का देवे बाप को। भाई, आ कोनी के हाळे ने रोटी नी घालणी, हैं? कहने को मतलब जो पिता को महत्व है नी, बींके बराबर दूजे को महत्व कोनी, बराबरी नी है। आप आपकी ठौड़ हगळा ही बड़ा है, पण जठे स्थान पिता को आईजी नी, बठे लारला स्थान छोटा है। फोड़े पुन की पाज कमावे पाप को, साळा निमत जिमाय धक्का दे बाप को। चढ़े परणी की भीड़, गाळ दे बेन को, हरि हां बाजिंद, बे नर तो नरग में जाए, ठौड़ नहीं है रहण। अब यां लुगाई घरआळी बाई बेन कहे नी भाई ने, के थांली बेन तो बाळे जियान की। जर बींकी हिम्मत कोनी आ कहण की कि भाई तू इयां मत कह। आ ई कहे, हां, आ तो मने पहली हूं ठा, आ तो बाळे जियान की। लार लारी बोल। हैं? पछे कहे हूं नौ नौरता करूं, तो 18 कर ले तो थारो कोई कोनी हुणे। नौ नौ कांई हुवे। हैं? भाई, वैल्यू तो गुणां की है नी। एक आपणे त्योहार बणायोड़ो है संसार के मांय अलग अलग, ईं वास्ते बणाया सुधरने के लिए। मंदिर बणावां तो बांको मतलब कांई है कि भाई आदमी कठे ही झुके कोनी, कठे ही नी झुके तो कम कम कोई मंदिर धार्मिक स्थान आवे जणा हेटो माथो तो करे, हैं? दो चार नांव तो लेवे, मतलब कोई न कोई चीज के जुड़ाव खातर ए धार्मिक स्थल। बाकी आ कोनी कि मंदिर में बड़ता ही आपां भलो हो जाए, हुदर जा ना, बट आपां के जुड़ाव के खातर बा चीज बणाई हुई। तो भी धीरे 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 आपणो जुड़ाव हो जाए। तो जियां बार अलग अलग त्योहार है, एक लुगायां को त्योहार है गौर, गणगौर है। ईंको मतलब वो है कि भाई 16 दिन की पूजा है, बीं में आई है गौर और ईसर को मतलब वो है ईसर यानी पति, गौर यानी पत्नी, धणी लुगाई। धणी लुगाई को त्योहार है गौर आळो। 16 दिन की बीं मांय लुगायां पूजा कर्या करे। यदि धणी ने टाइम टाइम सेवा करे नी, जण भले ही पूजा करो, बुरी बात कोनी। अब धणी ने तो पूजा कोनी करे, भींत पर मांडर बीने कहे कि चीनी खाओ के ईसर जी, चीनी खाओ। ओ तो लाई लारे बैठ बैठ मिरगी आवे, ईने तो खुआवे तो कोनी तू। बा घी मिलायोड़ी चीनी देखे ने, वो देखे आपां रोटी में घाल दिए, किसी और बीने कोनी घाले। ई भींत के मांडी उड़ते जोरिया ने, ओ तो खावे ही कोनी, क्यों थोपा जे ईने? खावे जगह जो तू कह देवे ही कोनी। एर वो घराळो धणी रात ने खेत रुखाळी, दिन के ही मरतो आयर कहे, ले चाय बणा, थाने ठा कोनी, आज म्हारे गौर ईसर पूजूं। तो ओ ईसर तो तांग्या आवे रात को रोज लारे फिर फिर। ओ बाजरी ल्यावे जको तने, मतलब, इने तू चाय कोनी पावे। अर बेंताले जो 2 घंटा खोटी करे। जरा दुनिया तो यान की है। पछे हाथ जोड़े, हुरज भगवान, दिसू दिसू ही तूठ्यो। कठे तूठी, ओ ये बैठो बापड़े ने पूछे ही कोनी। ओ घरां ही बैठो है नी, हुरज भगवान। भैंस ल्याणा वे जणा तो ओ, चीज ल्याणी है जणा ओ, अर चीणी आली पेले बेंतालो ल्यो। देखो थारी मजा। जण इने ही भैंस को कहणो चाहिए, मारे 500 को, 1000 को भैंस ल्या, दिखे लियावे गए। पछे हीरो गालबो कर जी बदले। पण कहवे दुनिया भरम माय भुलाणी, पूजे नकल असल की निंदा। असली है नी, बींकी फोटोकॉपी दुनिया पूजे। जे असली ने मान ले, तो दुखी कोनी हुवे, दुखी हगळो मिट जावे। भाई, लुगाई के लिए भरत मान लियो, तीरथ मान लियो, और चाहे तिहार मान लियो, और चाहे जो कुछ है नी, पति है। पर आ कोनी खाली लुगायां की जिम्मेदारी, धणी के लिए लुगाई लिछमी है। दोन्यां को एक दूसरे को जुड़ाव हो। कबीर जी महाराज को एक प्रसंग आवे, कोई एक ज्ञानी पुरुष सा, घर गृहस्थी, बां कने कोई एक सज्जन आदमी गियो, बी कांई घर में थोड़ी गिरे घणी। गिरे घणी जद बो महाराज कने गियो कि बापजी, म्हारे घर गृहस्थी में खटपट कर ली गियो। ए, थे जो बड़ा मस्त रहो, लुगाई थांके ही है, लुगाई म्हारे ही है। पण म्हारे तो कियो दिन का ही तारा दिखे। ए, थे जो भजन करो और मस्त रहो। मने आ विधि बताओ के घर गृहस्थी के मायने हुखी कियां रहीजे। जण बे महाराज के भाई थोड़ो बैठ, अबार थोड़ो भोजन कर पछे तने हमजाऊं। वा बो बैठ्यो, थोड़ो 5 मिनट हुई, फिर बो ज्ञानी पुरुष आ नी, बे आपके घराली ने हेलो पाड़ियो। बोले, दियो जोर या, थोड़ी किताब पढ़नी। दोपहर को टाइम है, तावड़ो तपे हो। हेलो पाड़ियो, कियो दियो जोर या, थोड़ी किताब पढ़ूं। बो पूछने आयो जो कियो रे उल्टा आयगा। ए तो धोळा दोपहरा दिया मंगावे है, धूळ का ज्ञान देवेगा ही। अरे तो बात बीत्योड़ी है कियो। पण देखां, मजा तो देखां कांई हुवे। थोड़ी देर हुई, बा घराली है जकी हाथ आडो दियोड़ो और दियो जोड़ियो और ल्याई ल्यार बा महाराज के मुंडा के। पूछण आलो कियो, जे आपां तो घरां यां दियो के दियो। ए हे, दुबारे घर में पड़े जियान का कोन छोड़ेली। रात ने ही कोन ल्यावे, दिन ने कहीं दियो ल्यावे आपां। वा महाराज बा किताब खोल र पढ़ी, पढ़ र बा पाछी किताब बंद कर दी, बो दिए फूंक देर बुझा दी। पछे के, हां भाई, तू अब बता कांई काम आयो? बो हाथ जोड़िया, कियो काम आयो जो हुगो। हैं? बो मन में ही होची, अठे केंगा ज्ञान है कियो। भीर हुयो जण बे पूछे रे, आयो जणा शंका भाई थारी हाथे क्यों ले जे, कीं की भांग तो हरी? बो कहे, बापजी, मैं आयो घर गृहस्थी के मायने सुखी कियां रेवे। पण आ थांलो मामलो देखियो जरा, म्हारे तो कोनी, इच्छा कोनी पूछने की, क्योंकि मने ठा है कि थे म्हारो इलाज कोनी कर सको। बो कह रे, ओ दियो ई वास्ते ही तो मंगायो, थारे ओ गिरगिराट मेटण खातर। तू हमज्यो कोनी। बोले, इम कियां हमज्यो? कियो देख, धणी लुगाई के प्रेम इयान को होणो चाहिए कि धणी धोळा दोपहरा दियो मंगावे तो लुगाई ने ल्याणो, इयां नी पूछणो कांई करो और कांई नी करो। मैं हेलो पाड़ियो जण हम पूछ्यो कांई के तावड़ो है, कांई करो दियो? कोनी पूछ्यो ना। तो अत्तो एक दूसरे के प्रति विश्वास और प्रेम हुवे नी, बींकी घर गृहस्थी होरी रहे। हैं? रात ने तीसा मरतो कही जी, थोड़ो तातो पाणी ल्या, कांई करो? धांसी आवे तो मुंडो भींच लियो। ल्यो। हैं? धोळा दोपहर दियो कही जी तो खोपरी में सोची दियो। एर के ले जे हाथ ते झटका दी राने, डॉक्टर ने कहे दो तीन बत्ता गयो, हाल दिया कलटा मंगावे। सहनशीलता हुवे, एक दूसरे के प्रति विश्वास। बा घर गृहस्थी होरी है, बी घर गृहस्थी में पछे राम राम दो दो चार चार नाम लिए तो बेड़ो पार है। गृहस्थी नेम हुवे जकी ने किया करे, इयां थोड़ी हुवे, हैं? भाई स्कूल में पढ़े विद्यार्थी बिन कहे जो वो अनुशासन और नियम और बींके अनुसार पढ़ाई करे, 2 दिन गी परो और 3 दिन खोखा खाने गी परो, और बिन कोई विद्यार्थी थोड़ी के, वो तो कामचोर कहवे, वो काम डरतो जावे। तो भई ये गृहस्थी में नेम है, हैं? भाई आयोड़े को आदर करणो है, माता पिता की सेवा करनी है, जीव जानवर में जो भी है, कोई दाना, कोई रोटी है, कोई चारो है, कोई पाणी है, हैं? मेहमान नवाजी आयोड़े की सेवा है।